शाह साहब फरमाए थो, सूरन सांडियास पूरन पाली आहियां, सुखन जे सैयद चए पखियां न प्यास, ॼण त का हुयास ॻरी गुंदर वल जी। शाह साहब फरमाए थो, सूरत मिड़ई सूर पर पूरब सूरन जहिड़ा, माण्हू सभु मुआ वञनि पर तूं न मुए सूर, पूरन मथां पूर लहन कीन लतीफ़ चए। शाह साहब फरमाए थो, डूंगर मूं न ॾुखोए आउं अॻु ॾुखो ई आहियां, भायां कान सुख सूर घणा ई संभरां।